असां जायल न आहियूं असां पढ़ियल जेतिरी असांखे मता, मता भी भी तालीम आहे मता ज़िले घोटकी जे एस बी खे बि एतिरी तालीम न हुजे <स्थिक्थ> ज़िले घोटकीअ में अमुन अमान कहिड़ी तरह बहाल थी सघंदो मुख़्तलिफ़ माण्हू मुख़्तलिफ़ मशवरा ॾियनि था मुख़्तलिफ़ मीटिंगूं कनि था मुख़्तलिफ़ सलाह कनि था हर माण्हू जी पंहिंजी पंहिंजी सोच आहे पर मुंहिंजी वरी पंहिंजी सोच आहे मुंहिंजा दोस्त असां बि मुस्लमान आहियूं पुलिस वारा बि मुसलमान आहिनि मुसलमान जो कोस असांखे पिसंदि न आहे छो त अलाह सई क़ान पाक जे अंदरु फ़र्मायो आहे त मन कतला क़तल नास जमिया वमन अह नास जमिया अलाह साईं क़रान पाक जे अंदरु इर्शादु फ़रमायो आहे त जंहिं हिकु इंसान खे क़तलु कयो ईअं समुझो त पूरी इंसानियत खे क़तलु कयई ऐं जंहिं हिकु इंसान जी हयाती बचाई समुझो त पूरी खुदाई खे बचायईं ऐं नबी करीम सलाह वसलम जन फरमायो आहे त कुल्लो मुस्लिम इख़बतनि सभु मुस्लमान पाण में भाहिरि आहिनि असां जाइल न आहियूं असां पढ़ियल जेतिरी असांखे मता तालीम आहे मता ज़िले घोटकी जे एस बी खे बि एतिरी तालीम न हुजे भले अंग्रेज़ी एबीसी छो न पढ़ियलु हुजे पर इस्लामी जेतिरी तालीम असांखे आहे त मता हिन एस बी खे बि न हुजे जे हुजे सा त अहिड़ी रतो छाण बि न कराया मुंहिंजा दोस्तो ज़िले घोटकी जा सियासी समाजी अॻुवाणो असां हुकूमत जा बाग़ी न आहियूं जेकॾहिं फौज या पुलिस न हुजे त ॾाढो हिन खे कचो खाई मारे छॾे पर असांखे खपे त अमुन ऐं अदुल मुंहिंजा दोस्त मां आई जी सिंध ग़ुलाम नबी मेमन साहिबु ऐं डी आई जी सखर जावेद जिसकानी साहिबु के अपील थो कयां त जेकॾहिं ज़िले घोटकी में अमन अमान बहाल कराइणो आहे त सभ खां पहिरियों सभ खां एस बी तनवीर तुने खे बिस्तरो अॼ ई गोल करायो ज़िले घोटकी मां कढोसि हाणे सुवाल इहो पैदा त एस बी तनवीर तुंहिंजे खे ज़िले घोटकी मां छो कटजे आख़िर ॿियो त बि त को एस बी ईंदो न इन्ही सुवाल जो जवाब मां इहो थो ॾियां <coughs> त एस बी तनवीर तुंहिंजो इन्हीअ जी जेका सोच आहे उहा हिकु शैतानी अमुन बिगाड़ण ऐं मुसलमाननि जी, जी रतो छाण कराइणो आहे हर एस बी जी पंहिंजी पंहिंजी पॉलिसी हूंदी आहे पंहिंजी पंहिंजी सोच हूंदी आहे ऐ केर बि एस बी इएं न चवंदो आहे त मुंहिंजे ज़िले में बदनामी हुजे हर एस बी चवंदो आहे त जेकर मुंहिंजी नेकी हुजे ऐ ज़िले में अमन अमान क़ाइमु हुजे